आवन दे अउ लेग जाए। कहाँ दे? भागा है मेरा फ्रेंड। आई। अरे आवा भाई, आवा यार, घर में कोनो नहीं है, मैं आज तक भात साग नहीं रांधे हूँ, तहू मन कुछ मदद कर दू ते। तो रांधे उंधे ला आथे ना तुमन ला? का भला आथे मोला? मैगी बस बनाए आथे मोला। मतलब कोई नहीं आवे, सब खतम है। मैं कहत हूँ भाई, मोर खाए बर आथे, खाते छौं। अबे मैं किथंव यूट्यूब में देख के बना लेथन। अबे एला त मैं सोचेच नहीं रहेंव रे, you ठीक कहा सकते हैं, यूट्यूब में देख के बनाबो अब। बरबट्टी आलू रांधे वाला वीडियो एकदम चाट चाट के खान तइसने रांधा है। नमस्कार, मैं, हाँ, आ गया, आ गया, आ गया। साग सब्जी के अंदर या मास्टर शेफ और मोला 10-20 पुरस्कार घलो मिल गे। बाप रे! एक तो मोदी घलो मोर दुकान में चाय पिए रहिस। अबे काला काला बताथे, साग रांधे के बता। अरे रुका, रुका, बतात हूँ। अच्छा चल, पहली बरबट्टी फ्रिज ले निकाल। हाँ, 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 निकाल रहे हैं ना, वो दे काट घलो रहे हैं। नहीं काटना रहिसे। चल जोर दे बोल वापस। दादा। साले आगू ल काट रहे। ले चल, कहीं नहीं हो बेटा। तो ते सब ले पहली कराही चूल्हा में मढ़ा। ओ, का सगा में तो। ए पार के नहीं दे, वो पार के मढ़ा। अरे बाप। साले ए पार मढ़ावथे। तो चुप तो टूरा। अब रुक थोकन, मैं हाथ के आवत हूँ। अरे काकर वीडियो चालू कर डाले रे। हाँ, चला, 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 आगे, आगे। हाँ, कढ़ाई में तेल लगा। यहाँ तो आलू बरबट्टी कस दिखथे वा। गरम हो गए, अब हम लहसुन डाल। हो गए। हाँ, तो चल, अब एक कप चाय बना मोर बर। अब एकर बर हमन चाय बनाबो। मोबाइल के बाहर में ठीक नहीं, एक फेंक दे तो फट ले। अरे, अरे, गुस्सा मत हो बेटा। ले चलो, लहसुन डाले, तेल खो एक दो घाव। आओ भान बट्टी। हाँ, तो अब बाकी वीडियो नेक्स्ट पार्ट में, तब तक लाइक कर दे, सब्सक्राइब उब्सक्राइब कर दे, चला मिलते हैं ना आगे वीडियो में। एकर ले साला मैगी खा लेते, तेने ठीक रहिस रे। का आधा साग ला हमन वो वीडियो में रांधे ना।